मैं वो दिन जाने हूँ, इंसान के इज्जत कब तक? जियत हस, पैसा कमात हस, तब तक। काली पैसा कमाए छोड़ दे, दुनिया तोर इज्जत करना बंद कर दिही। हव, एक कटु सत्य बात हे ना, बुरा भर मत मानना, ये हकीकत हे। चाहे आपके गांव बोरिद हो, चाहे मोर गांव सालिक झिटिया हो, कोई भी गांव हो, कुछ भी कार्यक्रम करा ले, रामायण प्रतियोगिता, जज झांकी, लोक कला मंच, नाचा गम्मत, ऑर्केस्ट्रा, पंथी, पंडवानी, कुछ भी करवा ले, जो आयोजन के लिए 5001 रुपए का चंदा देता है, वो मंच का मुख्य अतिथि होता है। जो आयोजन के लिए 5001 रुपए का चंदा देता है, वो मंच का मुख्य अतिथि होता है, और जो 51 रुपए देता है, वो चटई में बैठ के थापड़ी बजाता है। गलत नहीं कहा हूँ? 5000 देबे, तो मंच में गद्दा वाले सोफा लगही, जे सोफा में बैठबे नहीं, ते दू तीन घांव उदक जाबे ततका पान। तोर बर जगह नाश्ता ही, ओमे मिठाई रही, काजू कतली, बाप पुरखा नी खान, ते नीचे खाथन बैठ के। 10 वाले पानी बाटल,